बेली थे मिन्या बणो नी मिन्या। मैं नको कदे कूड़ कर्यो नको बेली, आपां में कूड़ हुए। 8.5 महीना अपणे भारत ने पेलको वर्ल्ड कप मैं जितायो। जैसलमेर में मारो मैच। क्या बात कर रहे हैं? वेस्ट इंडीज हामू। बात तो सही है। गाबा और 3000 ही जको मैं मोजे धोई, जाळ माथे हुकोई। कातरा रो हाग तो। पांच ताहळे में खाटे रे चोही रात रो हुई रह्यो। रात रे 1:30 बजे जको उतरिया में जको आंख्यां बायरी छूटी आंधी। कन्ने नी मोटण जको हागड़ी आंधी। ढोणी पाखी पड़ी घुरला दे। थे मनो कोन, मोजे आंख्यां में धोबो धोबो धूड़ गी। हगळो दिन गो, मैं आंखें झाटके जाळ माथे मीट दीनी। दरही आई। दरही जाई बाड़मेर पुगी। खाओ माँ कसम। डाकणे गाळे में जको गोये बैठे थे, जो तो मोजे गंदी जको। बैगन। खावे पड़े जको। ओ गाल बाले पड़े। मैं ती बोड़ की रही, लारी हैंग खाती भी गंदी। मैं मोजो कटेर में त्रेटो कमीज काढे पेरे, हाथ आली बस चढ़ी जाए, जैसलमेर पुगो। मस्त प्लान। ओ जाए, डील हुक करी, मारी बारी आई। हमें थे जो।